So hello guys, जोहार जोहार। और आज लगे 6 जनवरी और आज रहे विश्वयुद्ध अनाथ दिवस। সো মই ভিডিওটা सुबह सुबह আপলোড দেব লাগিছিলে, বানাইকে ৰহে তো টাইম নি মিললে। আর বর্তমান সাঁঝ সময় হয়ে গেলে, তথাপিও আর সব কাৰণে सोचलो ভিডিওটাকে বানাই দেব। তো माफी चाहतो वीडियो देरी से দেওয়া কারণে। আর আজ যেহেতু 6 জানুয়ারি আর এই 6 জানুয়ারি दिन में विश्व युद्ध अनाथ दिवस हिसाबे पालन करल जाए, तो मो जे मन के विश्व युद्ध में शहीद रहन सबके सादर प्रणाम जनात। और सबके जितना निकी अनाथ माने बच्चा मन हेरी अनाथ है रहन और सबके भी बहुत बहुत धन्यवाद जनात। और सब कने आज हमरा इतना खिनी आग बढ़ी। तो वीडियो के बेसी लंबा नहीं करके वीडियो के यहाँ समाप्त करो। तो सबाई के विश्व युद्ध अनाथ दिवस के दिन में सबे के नमन जाना था और जितना शहीद मन के नमन जना के वीडियो के यहाँ समाप्त करो। तो सबाई के दिल से जोहार जाने के वीडियो के यहाँ समाप्त करो। तो जोहार, बाय।